जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, बहुत दिन बाद बैठे हों मैं हा रिक्शा मा, अउ चलत हावय बेचारा धीरे धीरे जैसे भी है ना। तो चलो संगवारी हो, मजा लेबो हमन अब रास्ता के सफर के। त संगवारी हो, मैं पहुँच गए हवं एकरा दुर्ग। दुर्ग पहुँच चुके हवं संगवारी हो, आप मन देख सकत हव। ओकर बाद बैठ गए हे मोर संग मा मोर सहेली मंजू, तेकर साथ बात करते हुए जात हन। धूप मा तो पूरी तरह से तप गे रेहेन हमन, आप मन देख सकत हव संगवारी हो, है ना। अउ बहुत ही ज़्यादा मोला गर्मी लगत रहिस हे, मंजू ल भी लगत रहिस हे, एकदम से पूरा गर्मी हो गे रहिस संगवारी हो हमन ला पूरी तरह से। त आप मन देख सकत हव कि हो मोर वीडियो मत बना कर, जैसे फिर भी मैं ओकर जबरदस्ती वीडियो बनात रहे हूँ। तो चलो संगवारी हो, अउ ये करा हो गए शाम के टाइम, जो कि मैं हा ब्लॉग शूट करत रहे, एकर थोड़ा सा वीडियो बनात रहे संगवारी हो। तो आप मन ला दिखत हे मस्त हरा भरा गार्डन की तरह, आप मन देख सकत संगवारी हो। हमन इहें ला रुके हन, एग्जाम दिलाए बर आए हन। अउ ओ साइड हे मंजू, जो कि कपड़ा निकालत हावय संगवारी हो। बहुत ही सुंदर दिखत हावय, आप मन देख सकत संगवारी हो, कैसे घर ला सजाए हावय। गमला मस्त लगे, बहुत ही प्यारा लगत रहिसे। अउ एकरा बात करत रहता, मंजू निकाल रहिसे अपन जीभ। तो चलो संगवारी हो, हमन अब आगे देखबो। संगवारी हो, शाम के टाइम फाइनली हो चुके हे, अउ हमन बैठे हन पढ़े बर। आप मन देख सकत हो संगवारी हो, है ना। संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगी तो लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, पहली बार देखत हो तेमन सब्सक्राइब करे ला झन भुलाहू संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय।